ले फुटू ले, ले फुटू ले, ले फुटू ले, पैरा फुटू ले। आवा गा भैया लेवा। आवा गा दीदी बहिनी हो, आवा जल्दी आवा, ताजा हे एकदम, नया माल हे। ए गा फुटू वाले भैया, कत्तेक फुटू लगात हस पाव गा, बता तो जरा। हाँ, ले ना दीदी, ले ना, 40 रुपया पाव लगात हों बहिनी। अभीचे ले, ताजा हे, अभीचे तोड़ के लाने हों। वाह, कतेक महंगा लगात हस गा। वाह, कुकरी भेरवा जइसे अब्बड़ महंगा लगात हस। नी पोसाय गा, 20 रुपया पाव लगा चल, अभीचे लुहूं तहन। नी पोसाय गा दीदी, अतेक सस्ता में नी माल बेचों मैं हा। मैं जात हों ददा, तू घुच जा ते रद्दा ले, मोर घाटा कराबे ते हा। रहा रे नत्ता, इसे नी देबे, दे एक पाव 20 रुपया में दे, अभी दे नी ते गली रेंगन नी दूं, तन जान डरबे। ददा, कहाँ सुबह सुबह ले बोहनी बठलसा में मार धार वाले डौकी मिल गे ददा। ले ददा, ये गली ले निकलो, वही अच्छा हे। ले वो दीदी, एक पाव ले ले, ले, 20 रुपया के। वाह, सुबह सुबह कोनो ल मैं दे नी हों तेन, घाटा करा देस मोर। ए ले धर वो कंकालिन दाई। ई ले बने दे देस गा। ले जात हों गा फुटू वाले भैया, ले जात हों। दाई, ते मोर ला घाटा करा दे सुबह सुबह बोहनी बठलसा के समय में। अरे तो मोला का? ददा, सुबह सुबह काकर मुंह देख के आ रहे हों। वाह, घाटा हो गे मोर। कहाँ का नंगरा मन आ जाथे सुबह सुबह ले। ले फुटू ले, ले फुटू ले, ले फुटू ले, ले फुटू ले। ले फुटुआ फुटू ले, 40 रुपया पाव, ले फुटुआ फुटू ले, 40 रुपया पाव। लेवा गा बहिनी, लेवा गा दीदी, आवा, आवा।